सकते हैं। तो कामकाज वाले भी इसके बाद ध्यान रखें। इसके बाद जो सभी का जो आए हुए हैं उनका शुक्रिया। चेयरमैन हमारे जो सुब्राम नाग जी वो करेंगे। तो सर्व सिंह नाग जी, डीडीसी चेयरमैन, डिस्ट्रिक्ट रियासी। धन्यवाद बाला सिंह जी। अज्ज दी इस साढ़े स्वर्गीय सम्माननीय, साढ़े सम्माननीय इस इलाके दे बुजुर्ग स्वर्गीय बंसी लाल कोस्तानी साहब दे प्रतिमा दे अनावरण दे इस मौके पर तुस सारे भमाल दे, भमाल दे बाहर दे आए दे सारे महानुभाव, जिंदे बिच कोस्तानी साहब दी जेह्ड़ी फैमिली, परिवार, ओह्दे च अगर में आखगा कि परिवार खाली उं'दे घरै आह्ले लोक, ते में समझना कि थोह्ड़ा जेहा साढ़े कन्नै ज्यादती होनी। अस आपें परिवार आं कोस्तानी साहब दे। एह् पूरा इलाका, एह् पूरी धरती च जिन्ने बी इत्थै जीव जंतु रौंह्दे न, ना सिर्फ इंसान, पशु पक्षी तक बी जेह्ड़े उ'नें महान आत्मा दे, में समझना कि उं'दे परिवार दे जन न, उं'दे परिवार दे अंग न, जिंदी उ'नें अपने इस जीवन काल च, अपने इस उम्र च सेवा कीती और उस सेवा दे फलस्वरूप अज्ज अस सारे उं'दे 21 मार्च दे जेह्ड़े जन्मोत्सव, अज्ज असें फैसला कीता कि हर साल 21 मार्च गी अस इस्सै जगह पर मनागे। ओह्दे वास्तै एकत्रित होए दे आं, कट्ठे होए दे आं। परिवार दे सब तो बड्डियां साढ़े बिच माता कमला वजीर जी न, माता रजनी वजीर जी न, राकेश वजीर जी न, अजय वजीर जी न, बड्डियां भैन रेहियां शशि ठाकुर जी, और मेरे गुरु जि'नें मिगी पढ़ाया हा, मेरी मैडम रेहियां, मेरी टीचर रेहियां, सुषमा जी, में बड़े चिरें पछानेआ तुसेंगी। में तुप्पा दा, मिगी पता लग्गेआ कि आई दियां न ओह्, लेकिन में हून दिक्खेआ ते बैठी दियां न। उं'दी छोटी सिस्टर, सारा परिवार इत्थै, मेरे ख्याल च सारें दा में नांऽ लैंग ते काफी समें होई जाना। थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया इस परिवार दा। और इं'दे कोला बी बड्डे जेह्ड़े बड्डियां मातां हियां, माता निर्मला जी, असें ते इतिहास च उ'नें सुने दा, पढ़े दा कि ओह् इस इलाके दियां इक जनाना आलम अस आखने आं। कि जनाना आलम होंदे होए बी उ'नें अपने राजनीतिक क्षेत्र च अपने सेवा भाव दे जरिए बड़ी बड़ियां हस्तियां जेह्ड़ियां उस बेल्ले दियां सियासी हस्तियां जेह्ड़ियां उ'नें राहे दा और अग्गें बधियां ओह्। और इक रूपरेखा जेह्ड़ी इस इलाके दी लीडरशिप ही, जि'यां कि साढ़े राकेश वजीर जी ने आखेआ कि कोई बी समाज सेवा च आना चांह्दा हा ते ओह् पैह्ले शिक्षा लैने वास्तै उं'दे कोल जंदे हे। तो थुआढ़ा सारें दा अज्ज दे इस मुतबरक दिन पर, मुकद्दस दिन पर सुआगत ऐ। दूआ सुआगत में करगा इत्थूं दी साढ़ी पांगन देवता डेवलपमेंट कमेटी जेह्ड़ी, जिंदे प्रधान साढ़े भ्राऽ बड्डे सुब्बाराम नाग जी न और उं'दी समस्त टीम, जिस टीम ने दिन रात अनथक मेह्नत करियै अज्ज दे इस रूपरेखा जेह्ड़ी ऐ, पूरा स्वरूप जेह्ड़ा पेश कीता और बड़ी अच्छी इक प्रतिमा जेह्ड़ी मूर्ति ऐ। में ते जिसलै अनावरण होआ, में बिल्कुल इ'यां होई गेआ कि कोस्तानी साहब आई गे न। ओह् साढ़े बिच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप कन्नै बिल्कुल साढ़े बिच न, साढ़े कन्नै शामिल न। ओह् बेशक इसलै स्वर्ग च होङन, स्वर्ग ते उ'नेंगी मिलना गै हा, जिस स्हाब दे उं'दे कर्म रेह्दे न। तो अस फिर अज्ज उ'नेंगी श्रद्धांजलि दिन्ने आं, उं'दे चरणें च अस, केह् नां, पुष्प अर्पित कीते असें। इस सभा च बैठे दे साढ़े बड्डे भ्राऽ जुगल किशोर शर्मा जी, जेह्ड़े साबका मंत्री बी और इस इलाके दी उ'नें नुमाइंदगी बी कीती ऐ असैंबली दे बिच। साढ़े बलवंत सिंह मनुकुटिया जी, जेह्ड़े दो बार एमएलए रेह् न, ओह् बी बड़ी दूर दा साढ़े इस विभाग च आए न। थुआढ़ा बी मता मता शुक्रिया। इत्थै बैठे दे इस पंचायत दे सरपंच तीर्थराम जी, पवन जी, उं'दे कन्नै बैठे दे रमेश जी, कंडोली आह्ले कलसोर दा आए दे न, साढ़े सरपंच रेखा जी, रविंदर सिंह जी, बजुर्ग जेह्ड़े इत्थै बैठे न, जेह्ड़े कोस्तानी साहब कन्नै चले न उसलै, साढ़े अपने परिवार दे ठाकर बलवंत सिंह जी, दलीप सिंह लंबरदार जी, बाकी इत्थै जिन्ने बी बैठे न, हुकम सिंह होर बैठे न, मेरे सज्जे पासै राम सिंह जी बैठे दे न, अशोक सोटिया जी जि'नें दिन रात मेह्नत कीती, साढ़े कृष्ण मास्टर जी, सुरजीत जी जेह्ड़े गलियोत दा आए दे न, और बाकी सारे साढ़े बिच बीडीओ साहब बैठे दे न, केह् नांऽ अपने बीडीओ साहब जी, जी, परशोत्तम सिंह जी, पिछले विभाग दे, साढ़े बिच रतन जी बैठे दे न, और जिन्ने बी इत्थै बैठे न सारे महानुभाव, मेरे गुरु कृष्ण मास्टर जी इत्थै बैठे दे न। एह् सारे परानी ओह् पीढ़ी ऐ जेह्ड़ी कोस्तानी साहब कन्नै चले न और उं'दे मार्गदर्शन च इ'नें इस इलाके गी संभालेआ। इस इलाके दी डेवलपमेंट जेह्ड़ी तमीर तरक्की ही, ओह् इ'नें उस बेल्लै कीती ऐ। जेह्ड़े जेह्ड़े नांऽ पैह्ले बोले न, एह् सारे लोक उं'दे अंग संग रेह् न। और उ'नें, मेरे ख्याल च, इं'दे लोकें दे स्हारे, इस विभाग दी अवाम दे स्हारे मते सारे जेह्ड़े कम्म काज कारनामे करियै दस्से न। उ'नें उस जमाने च जिसलै, जि'यां कि साढ़े पैह्ले स्पीकर ने आखेआ कि उसलै कम्म करना बड़ा औखा होंदा हा। अज्ज ते हर इक कम्म करना, ओह्दे बास्तै स्कीमां न, पैसे दी कोई कमी निं ऐ। अजकल हर गाइडलाइन, तुस दिक्खो कि कोई बी नांऽ लेई लैओ तुस, ओह्दे बास्तै स्कीम होंदी गौरमेंट कोल। लेकिन उस जमाने दे बिच मिगी याद ऐ कि अठमीं दा स्कूल बगदाह च होंदा हा, 10मीं दा स्कूल जेह्ड़ा ओह् टूट होंदा हा। इ'यै दो इंस्टीट्यूशन हे साढ़े, जां फिर मोंगरी जाइयै, बड़े दूर जाइयै असेंगी 10मीं दा स्कूल मिलदा हा। तो इ'नें स्कूलें च गै जाइयै बच्चे पढ़दे होंदे हे। ते मैक्सिमम जेह्ड़े, में आखना कि बच्चे जेह्ड़े ओह् अठमीं दे बाद पढ़ाई छड्डी ओड़दे न। जिसलै अस अठमीं पास कीती असें, ते साढ़े बी जेह्ड़े माता पिता हे, जिमींदार हे, इस इलाके दे हे, गरीब हे, अस अग्गें बी नेईं पढ़ी सकदे ऐ हे। और मेरे कोला जेह्ड़े मेरे बड्डे भ्राऽ हे, ओह् अठमीं पास करियै 2 साल उ'नें पैह्ले दे अपनी पढ़ाई छड्डियै घर बैठे दे हे, क्योंकि अग्गें नेईं पढ़ी सकदे हे, दूर बाह्र स्कूलें च अस नेईं जाई सकदे ऐ हे, उधमपुर रियासी नेईं जाई सकदे ऐ हे। तो कोस्तानी साहब, पैह्ली बार में उं'दे दर्शन करने दा मौका मिलेआ जिसलै में अठमीं पास कीती। एह् 1988 दी गल्ल ऐ। जिसलै आए, उ'नें आखेआ कि कोस्तानी साहब कोई एह्दे बारे च, इस समस्या दे बारे च जेह्ड़े, क्योंकि अस कोई 23 बच्चे हे उसलै जि'नें अठमीं पास कीती दी ही, और तकरीबन सारे बच्चे जेह्ड़े, उं'दे बिच्चा कोई इक अद्धा बचारा कोई होग, नेईं ते सारे इसलै अपने रोजगार च लग्गे दे न, नौकरियां करा दे न। अच्छा अच्छा उ'नें नांऽ जेह्ड़ा अपने समाज दे बिच कमाया। तो कोस्तानी साहब आए, सारे लोक कट्ठे कीते विभाग दे, उ'नें आखेआ कि भाई हून एह् बच्चे जेह्ड़े न, कोस्तानी साहब थुआढ़े सपुर्द कीते न, हून इं'दा मार्गदर्शन तुस करो कि इ'नेंगी अस पढ़ाई सकदे निं आं, कोई इत्थै कोई किसे किस्म दा अगर कोई एह्दा जुगाड़ होई सकदा ते करो। तो पैह्ली बार उ'नें नाइन्थ दी जेह्ड़ी प्राइवेट क्लास जेह्ड़ी इत्थै शुरू कीती। एह् 1988-89 दी गल्ल ऐ। ओह् केह् करदे हे कि जिसलै कोई पाठशाला खोलदे हे प्राइवेट ग्रां च, जेह्ड़ा बी कोई पढ़ेआ लिखेआ कोई 10मीं आह्ला बच्चा मिलदा, उ'नेंगी उत्थै ओह् करदे हे, अपॉइंट करदे हे कि तुस टीचर ओ, उस पाठशाला गी चलाओ। और उ'नें चिट्ठियां लिखनियां गौरमेंट गी कि दिक्खो महाराज, थुआढ़ी अवाम जेह्ड़ी ऐ ओह् तालीम हासल करना चांह्दी ऐ, लेकिन स्कूल निं हैन, और लोक अपने पैसा खर्च करियै तालीम जेह्ड़ी ओह् हासल करा करदे न। इस बास्तै गौरमेंट कोल कोई जवाब नेहा रौंह्दा। जिसलै ओह् चिट्ठियां चुट्ठियां हर दिशा च लिखदे हे ते उं'दी चिट्ठियें दा वजन हा, उं'दी चिट्ठियें दा जवाब देना पौंदा हा गौरमेंट गी। ओह् आर्टिकल लिखदे हे उसलै अखबारें दे बिच। और अज्ज दियां अखबारां जां अज्ज दे साढ़े जेह्ड़े सोशल मीडिया इस तरह दे निं होंदे हे। उसलै अखबार दी जेह्ड़ी कोई किसे किस्म दी कटिंग लेइयै अगर कोई असैंबली च पुज्जी जंदा होंदा हा ते नुहाड़ा असर होंदा हा, तासीर होंदी ही ओह्दी। तो उस तरीके कन्नै नौमीं दा स्कूल जेह्ड़ा प्राइवेट उ'नें शुरू कीता। ओह्दे बाद च ओह् साढ़े टाइम गै नाइन्थ दा जेह्ड़ा लोअर हाई स्कूल बगदार कन्फर्म कराई ओड़ेआ उ'नें। पूरे इलाके च बड़ी खुशी दी लैह्र होई। ओह्दे बाद च हाई स्कूल बगदार बनी गेआ। अज्ज ओह् हायर सकैंडरी स्कूल ऐ और इस साल तों क्लासां बी असें ब्हालनियां न ओह्दे बिच। तो इस तरीके दी उं'दी जेह्ड़ी कंट्रीब्यूशन, खास करियै में आखना कि तालीम दे सिलसिले बिच उ'नें बहुत बड्डियां कंट्रीब्यूशनां जेह्ड़ियां उं'दियां न। और एह् कंट्रीब्यूशनां अगर उसलै ओह् नेईं करदे, साढ़ा मार्गदर्शन उसलै नेईं करदे हे, असें उसलै अगर नाइन्थ क्लास च प्राइवेट अपनी, उं'दी सपुत्री, केह् नांऽ, श्रीमती सुषमा जी, उ'नेंगी अगर असें पढ़ाने बास्तै नेईं लाए, इ'नेंगी उत्थै छोड़ेआ कि तुस इ'नें बच्चें गी पढ़ाओ। ओह् पर एह् मन कन्नै पढ़ांदे हे, उत्थै बगदार रेहियै जां उं'दे हुकम गी नेईं, केह् नांऽ, मोड़ी सकदे उस स्हाब कन्नै, लेकिन इ'नें बेचारें असेंगी पढ़ाया। अस नाइन्थ बी पास कीती, असें 10मीं बी कीती, असें ग्रेजुएशन बी कीती, में एलएलबी बी कीती, ओह्दे बाद में केएएस बी कीती। में आखना कि इत्थै सारे बैठे जेह्ड़े उं'दे परिवार दे सदस्य जेह्ड़े, उं'दे प्रति ते उं'दी जिम्मेवारी पैह्ली ही, फर्स्ट ड्यूटी जिसी आखदे ओह् ही, लेकिन साढ़े प्रति बी फर्स्ट ड्यूटी कोला घट्ट ड्यूटी जेह्ड़ी उ'नें नेईं नभाई दी ऐ। में समझना कि मेरा पूरा जीवन जेह्ड़ा ऐ उ'नेंगी सवारने आह्ले साढ़े बंसी लाल कोस्तानी जी न, उं'दी आत्मा गी बारंबार नमन, कोटि कोटि प्रणाम करने आं। एह् जेह्ड़े इस किस्म दे जेह्ड़ियां शख्सियतां होंदियां न, इस किस्म दे जेह्ड़े एह् महापुरुष होंदे न, एह् महापुरुष जेह्ड़े न, इ'नेंगी असें बंडना निं चाहिदा। मेरे कोला पैह्ले जेह्ड़े स्पीकर बोले न, उ'नें बड़ी अच्छियां गल्लां कीतियां कि इ'नेंगी असें बंडना नेईं ऐ। एह् ओह् शख्सियतां न जि'नें पार्टी च रौंह्दे होई बी अपने इस किस्म दा इक जेह्ड़ा पब्लिक दे बिच संदेश दित्ता कि ओह् समझो तुस कि इस पानी बिच जां इस चिक्कड़ बिच रौंह्दे होई बी ओह् साफ सुथरे रेह् न। और अगर अज्ज अस उत्तराधिकारी बनने वास्ते में खिच्चां कि नहीं महाराज, मेरे प्रति ज्यादा उं'दा कितना आशीर्वाद हा, तो ऐसा नहीं करना चाहिदा। और बिल्कुल कुसै ने नहीं कीता इत्थै। में बड़े, क्योंकि साढ़े जेह्ड़े स्टेज सैक्रेटरी हे बहादुर सिंह होर, उ'नें आखेआ कि में पैह्लें गै उ'नें लाइनां खिच्ची ओड़ियां कि महाराज एह्दे बाहर नहीं जाएओ, कि कोई राजनीति दंगल नहीं बनाई ओड़ेओ उसी। एह् बड़ी अच्छी गल्ल कीती तुसें, लेकिन फिर बी थोह्ड़े थोह्ड़े जेह्ड़ियां फलौनियां, ओह् आखदे न कि रैह् ना सकां। ते उस स्हाब कन्नै सियासी आदमी होंदा, साढ़े सियासी केह् आखदे न कि एह् प्रतिमा लग्गी दियां न, ओह् सियासी हस्ती रेही दियां न। ते जायज जायज गै फलौनियां दित्तियां तुसें, वैसे ज्यादा नहीं दित्तियां, लेकिन एह् ऐ कि सारें दा आशीर्वाद रेहा, सारें दा सैह्योग रेहा इस इलाके की डेवलपमेंट वास्ते। एह् गल्ल ठीक ऐ कि जिसलै जि'यां साढ़े बड्डे भ्राऽ होर जुगल किशोर होरें आखेआ कि इलाके दे बिच रोड नेईं हे, इं'दे कार्यकाल च रोड बने न, इस इलाके दे बिच डेवलपमेंट होई ऐ। ओह्दे कोला पैह्ले जेह्ड़े हे नुमाइंदे जगजीवन लाल जी हे, उ'नें बी कुछ ना कुछ नशानियां जेह्ड़ियां इस इलाके दे बिच छोड़ियां न। अस निं आखने आं कि एह् स्टेज गै नेईं ऐ। होई सकदा कि इ'यै जेह्ड़े बयान जिसलै असें होर इलैक्शन कश कोल होग ते बदलना पौंदे, लेकिन भाई कम्म कीता तुस, अस इन्ने कोई एहसान फरामोश नेईं आं, खास करियै बमार दे लोक जेह्ड़े। लेकिन एह् ऐ कि थोह्ड़ा बहुत दाली लून अस बी पांदे रेह् आं, ऐसी गल्ल निं ऐ। और इस इलाके ने जेह्ड़ा बी आया खाल्ली निं भेजेआ, शैल संदूखड़ियां भरियै दित्तियां। ओह्दे बाद तुस जिसलै सक्षम होए, तुसें कम्म बी कीते, असें उस चीज़ दा एहसास ऐ। कुछ कम्म जेह्ड़े थोह्ड़े बहुत रेही गे, तुस ओह् बी करी सकदे हे उसलै, लेकिन चलो, होई सकदा तुसें उसलै इ'यां छोड़ेओ कि चलो इक पैड़ी छोड़ी दिन्ने आं, बड्डे दोबारा अस इसी बाही ओड़गे, राही ओड़गे, लेकिन चलो मौका निं लग्गेआ बाद च। तो अस बड़े बड़े शुक्रगुजार आं सारे जिन्ने बी नुमाइंदे रेह्, सारियां पार्टियां जेह्ड़ियां साढ़ियां न, अस खास करियै में अपनी गल्ल करना कि अस ते सारियें पार्टियें कन्नै चले दे आं। में निं समझना कि असें कुसै पार्टी गी दबाऽ रक्खेआ, कुसै पार्टी गी नराश कीता। सारें गी असें सपोर्ट कीती और सारें असें सपोर्ट अग्गें बी करनी ऐ। जनता जनार्दन ऐ, जनता ने जो फैसला करना होंदा, उ'नें अपने सारियां चीजां जेह्ड़े पैरामीटर सैट्ट करियै, अजकल ते ओह् कोई ठगने ठुगने आह्ली गल्ल ते है निं ऐ। हर कुसै गी पता होंदा कि दिल्ली च पार्लियामेंट च कुसने केह् गल्ल कीती, इक मिंट च इत्थै साढ़े रियासत च पता लग्गी जंदा, क्योंकि अजकल इंफॉर्मेशन टैक्नोलॉजी दा जमाना। तो इस वास्ते एह् इलाका जेह्ड़ा, इ'यै इलाका निं, में समझना कि हून भट्ठी भंगारे मेरे ख्याल च पिछले नेह् साल गै लुक्क पेई ही, साढ़े बलवंत मनकोटिया जी बोला दे हे। तुसें दिक्खो जी, तुस बड्डे भ्राऽ ओ, तुस साढ़े मार्गदर्शन ओ, तुस साढ़े इक तजर्बेकार लीडर ओ। असें तुसें दिक्खी दिक्खियै अस मठोए होए आं। इस इलाके की डेवलपमेंट करने वास्ते सारें दा सैह्योग रेह्दा। मिगी पता कि जिसलै दमनोत हायर सकैंडरी दित्ता हा तुसें, थुआढ़ी सरकार ही उसलै मनकोटिया साहब, तो इस इलाके ने ना सिर्फ दमनोत जां ओकड़ी कड़ी विभाग ने ओह्दा फायदा लेआ, लेकिन साढ़े इद्धरा बच्चे जाई जाइयै उत्थै पढ़दे न। तो हर सरकार ने कम्म कीते दे होंदे, हर सरकार, हर लीडर ने, हर नुमाइंदे ने कम्म कीते दे होंदे। और असें ते खैर हाली कोई असैंबली जां पार्लियामेंट दा मूंह दिक्खने दा कोई मौका नेईं मिलेआ, लेकिन चलो, अगर जनता जनार्दन होंदी, कुतै अगर मौका देग ते असें बी कोशिश करनी ऐ कि इस इलाके की डेवलपमेंट होए। तो इ'नें सारी चीजें गी मद्देनजर रखदे होई अस अज्ज दे इस मौके पर जिन्ने बी महानुभाव बोले न, और खास करियै साढ़े तेज सिंह जी ने पूरा उं'दे जीवन पर जेह्ड़ा इक रिसर्च में आखों कीती, ओह् बड़ी अच्छी चीजां गल्लां जेह्ड़ियां उ'नें दस्सियां न। ओह् शुरू दे इक आखदे न कि इक जन्मांतर लीडर ते है हे, क्योंकि उं'दे खानदान च, ओह् लीडर दे खानदान च पैदा होए दे हे। ओह्दे बाद च उ'नें लीडर दे खानदान च ते होर बी बड़े पैदा होए दे होंदे, ओह् जबरदस्ती उ'नेंगी बना दे होंदे, लेकिन नेईं बनी सका दे होंदे। ऐसे बी असें हिंदुस्तान च बड़े सारे लीडर नेता दिक्खे दे न, लेकिन ओह् जन्मांतर लीडर हे। उ'नें लीडरें गी खाली इक दिशा निर्देश दी जरूरत ही, ओह् जिसलै उ'नेंगी मिली, उ'नें अपना पूरा जीवन जेह्ड़ा ओह् सारा समाज सेवा बिच सर्फ कीता। और खास करियै में अपना सनाना कि जिसलै में एह्कड़ा केह्ड़ा कम्म अपना समाज सेवा आह्ला शुरू करन चलेआ, ते आशीर्वाद, जि'यां वजीर साहब ने, राकेश होरें आखेआ कि सारे उं'दे कोल आशीर्वाद लैंदे हे, में बी उं'दे कोल गेआ आशीर्वाद लैने गी। उ'नें पूरा तफसील मी सारी पुच्छी। ओह्दे बाद च ओह् लग्गे आखन कि दिक्ख सर्व सिंह, गल्ल एह् ऐ कि सियासत जेह्ड़ी ऐ, एह् थोह्ड़ा जेहा में हून जीवन दा एह्कड़ा जेह्ड़ा मेरा स्टेज ऐ, एह्दे बिच में समझना कि थोह्ड़ा जेहा नराश होए दा में। सियासी लीडरें कोला नराश होए दा, सियासी पार्टियें कोला नराश होए दा, जि'नें जि'नें असें आशीर्वाद दित्ता उं'दे कोला नराश होए दा। तो में तुगी निं आखना कि तू इस केह्ड़े कम्मै च आ। और में निं आखेआ कि नेईं जी, मिगी शौक ऐ। और एह् बी आखदे न कि हिस्ट्री रिपीट्स इटसैल्फ। कि में केहा कि तुसें इक जेह्ड़ा इक काफला जेह्ड़ा शुरू कीते दा, इक कम्म जेह्ड़ा शुरू कीते दा, थुआढ़ा कोई उत्तराधिकारी ते होना चाहिदा जेह्ड़ा नौकरी छुड़ियै ते अग्गें चले। एह् परंपरा बंद ते निं होनी चाहिदी। खैर, साढ़े कोल जेह्ड़ा बी कोई असला बरूद ऐ, असें सुट्टेआ। लास्ट च लग्गेआ आखना, "सर्व सिंह, दिक्ख।" एह् बड़ी इक, दिक्खेओ, उस बेल्ले दी उं'दी गल्ल कीती दी, में आखेआ कि में, सर्व सिंह जी, में अपने बच्चे बड़ी मुश्कलें कन्नै पाले हे जिसलै में नौकरी छुड़ी ही। और ओह् जेह्ड़ी कठिनाइयां, जेह्ड़ी इक हार्ड जीवन जेह्ड़ा में दिक्खे दा, में निं चाहगा कि तू बी अपना, मतलब कि, ओह् मुकद्दर बनाया। लेकिन फिर बी अगर तेरी ऐसी कोई ख्वाहिश है इलाके वास्ते, ते में तुगी रोकगा बी नेईं। ते फिर उ'नें पूरा सारा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, में बी दित्ता हा उसलै। ऐसी गल्ल निं ऐ कि तुसें सारें गी थ्होएआ, असें बी ओह् आशीर्वाद लेइयै निकले हे उं'दे कोला। आखने दी गल्ल एह् ऐ कि पेंट जबरदस्त होआ दा जी। मतियां सारियां जेह्ड़ियां पेंट होआ दा। उं'दे बिच जेह्ड़ियां खासियतां हियां, ओह् मतियां सारियां खासियतां जेह्ड़ियां न, अज्ज दे साढ़े, जि'यां साढ़े बड्डे भ्राऽ जुगल किशोर जी ने आखेआ कि अस अपने जीवन च नेईं ढाली सकने आं। आखना बड़ा सौखा होंदा, करना बड़ा मुश्कल होंदा। एह् जेह्ड़ी बड़ी आसान गल्ल होंदी आखने कि महाराज, हां जी, अस समाज सेवा वास्तै निकले आं, लेकिन जिसलै समाज सेवक बनियै उसी अपने जीवन च ढालियै ते ओह्दे बिच पूरे जिन्ने बी लोभ लालच और जिन्नी बी एह् माया जाल ऐ, एह्दे बिच्चा उप्पर रेहियै फिर कोस्तानी बनियै इस दुनिया चा जाना, मेरे ख्याल च ओह् सारें दे बस दी गल्ल नेईं होंदी। इस्सै वास्तै एह् साढ़े भ्राऽ जुगल किशोर ने आखेआ कि सरदार वल्लभ भाई पटेल लेइयै, महात्मा गांधी लेइयै, कोस्तानी साहब बी लेई आए ओ। तो भ्राऽ जी, एह् इं'दे जेह्ड़े जीवन, बड़े कठिन जीवन न। इं'दे पर जेह्ड़ा बी चली सके ते ओह् उं'दा गै होई गेआ। सरदार वल्लभ भाई पटेल जी दा जीवन अगर अस पढ़चै, ओह् कोई सौखा जीवन निं ऐ। ओह् कोई बड़े-बड़े मैह्लें च निं रेह्, उ'नें कोई अपने बिजनेस बपार निं कीते, उ'नें सिर्फ और सिर्फ और सिर्फ समाज सेवा कीती, राष्ट्रवादी होइयै कीती। उं'दे रस्ते पर चलने वास्तै बहुत बड्डा जिगरा चाहिदा, बहुत बड्डी इक जेह्ड़ा हिरदे चाहिदा। ओह् जिं'दे जिं'दे बिच बी हिरदे ऐ, चाहे ओह् कोई व्यक्ति विशेष ऐ, चाहे कोई व्यक्ति, कोई विशेष पार्टी ऐ, चाहे कोई विचारधारा ऐ, ओह् अगर उसी अपनाई सकदी, मोस्ट welcome जी, ऐसी गल्ल ही कोई निं ऐ। तो में ज़्यादा थुआढ़े बिच नेईं रौह्ना चाह्न्ना हून, क्योंकि मतियां सारियां जेह्ड़ियां गल्लां होई चुकियां न। और अस फिर इक बार माता वैष्णो देवी जी इत्थै इस पावन धरती पर इं'दे चरणें बिच, बाबा पांगन जी दे चरणें बिच बैठे दे आं। सारे अस कोई इक लोक आं। साढ़ा कोई एह् वक्ती तौर पर साढ़ियां पार्टियां पुर्टियां बक्खरियां होई सकदियां, लेकिन लक्ष्य साढ़ा जेह्ड़ा समाज सेवा, लक्ष्य साढ़ा जेह्ड़ा इस इलाके दी डेवलपमेंट ऐ, जां इस रियासी डिस्ट्रिक्ट दी डेवलपमेंट ऐ, जां उधमपुर डिस्ट्रिक्ट दी डेवलपमेंट ऐ, जां साढ़े जम्मू कश्मीर दी डेवलपमेंट ऐ, जां साढ़े देश दी डेवलपमेंट ऐ, अस मतियां सारियां जेह्ड़ियां कमियां इसलै दिक्खा करने आं, इ'नें कमियें गी असें पूरियां करने दी कोशश सारें कट्ठे होइयै करना चाहिदा। ठीक ऐ, जिसलै कोई दाऽ लग्गग ते इक दूए लाना बी चाहिदा, इ'यां ते कम्म अग्गें निकलने दा निं बनदा। लेकिन मेन जेह्ड़ा साढ़ा फोकस और जेह्ड़ी साढ़ा पूरा इक जेह्ड़ा हिरदे कन्नै अस संकल्पित होइयै चलचै, ओह् एह् ऐ कि साढ़ा सब्जैक्ट जेह्ड़ा, उस सब्जैक्ट गी निं अस भुलचै। और एह् बड़ी अच्छी सोच ऐ कि जि'यां कोई पैह्ले दे प्रोजैक्ट चला करदे हे, अगले जेह्ड़े नुमाइंदे आए, उ'नें होर अग्गें कोशश कीती कि उसी बधाया जाए, ताकि एह् किसे किस्म दा कोई लत्त निं अड़ाई कुसै ने बी कि महाराज, हां, इसलै सर्व सिंह बने दा ते न्हाड़े रस्ते च रोड़ा अटकै। इस किस्म दी हर तुसें सारें दा आशीर्वाद, चाहे ओह् कोई बी पार्टी ऐ, कोई बी लीडर न, सारें दा थुआढ़ा आशीर्वाद जेह्ड़ा इसलै साढ़े उप्पर ऐ। अस ते इक पंचायती निजाम दे छोटे जेह् हिस्से आं, अस कोई असैंबली पार्लियामेंट च निं पुज्जी गे, लेकिन चलो, जिन्ना सारा असेंगी मिले दा थुआढ़े सारें दे आशीर्वाद कन्नै, उसी नभाने दी कोशश करगे। और एह्दे बाद च जिस तरीके कन्नै इसलै अस दिक्खा करने आं कि हालात जेह्ड़े बदला करदे न, जम्मू कश्मीर इक नार्मलसी आह्ले पासै जा करदी ऐ। ओह् जेह्ड़े पैह्ले उग्रवादी होंदे हे, पत्थरबाज होंदे हे, जेह्ड़े ओह् हुर्रियत कांफ्रेंस होंदे हे, ओह् आस्ता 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 छप्पा करदे न। और इक अमन अमान जेह्ड़ा साढ़ा जम्मू कश्मीर बिच आवा करदा, एह्दे बिच सारें दा, थुआढ़ा जेह्ड़ा पार्टियां न, चाहे ओह् लीडर न, अवाम ऐ, जम्मू कश्मीर ऐ, सैंटर ऐ, सारें दा सैह्योग ऐ। और आने आह्ले दिनें बिच अस समझने आं कि जिन्नियां बी साढ़ियां जेह्ड़ियां इत्थूं दियां इक चुनी दी सरकार दे द्वारा चीजां होई सकदियां न, ओह् अस उम्मीद रक्खने आं, अपेक्षा रक्खने आं। और इक होर बड़ी बड्डी मबारकबाद ऐ कि एह् अस जेह्ड़े कटरे कन्नै लग्गे आं, एह्दे बिच मतभेद होई सकदे न। कोई आखदे न कि नेईं महाराज, अस गलत लग्गी गे आं, कोई आखदे, कोई अगर रियासी लगदे ते होई सकदा फिर बी मतभेद होंदे। लेकिन इक चीज जेह्ड़ी अस दिक्खा करने आं कि इस केह्ड़ी कंस्टीट्यूंसी बिच अगर इ'यै पास होंदी ऐ, इस केह्ड़ी कंस्टीट्यूंसी दे बिच इ'यै केह्ड़ा इलाका साढ़ा बमाल जेह्ड़ा एह् सब तों घट्ट जेह्ड़ा डेवलप्ड ऐ। बाकी तुस रियासी ते कटरे दे बिच जिन्ना बी इलाका दिक्खो, उत्थै डेवलपमेंट ज्यादा। तो मेन फोकस जेह्ड़ा आने आह्ले समें दे बिच नुमाइंदा कोई बी, जि'यां साढ़े बड्डे भ्राऽ जुगल किशोर ने आखेआ, नुमाइंदा कोई बी हो, कुसै बी पार्टी दा होग, कोई बी सरकार हो, जिसी आवाम आखग, जिसी आवाम चुनग, लेकिन कम से कम इस इलाके गी प्राइम फोकस जेह्ड़ा ओह् मिलने आह्ला, क्योंकि इ'यै जेह्ड़ा इलाका जेह्ड़ा, एह् इलाका बैकवर्ड ऐ, एह् इलाका जेह्ड़ा बड़ा दूर दराज ऐ, इ'यै जेह्ड़ा कनेक्टिविटी दे इशूज न, इत्थै गै जेह्ड़े बिजली पानी दे जेह्ड़े ज्यादा इशूज न, और एह् सारा जेह्ड़ा फोकस साढ़े पर मिलने आह्ला, एह्दे बास्तै अस बड़े धन्नवादी आं। साढ़े जेह्ड़ा डिलिमिटेशन कमीशन ऐ, अगर इ'यै जेह्ड़ा पास होई जंदा, तो इस इलाके गी अच्छी इक तवज्जो जेह्ड़ी ओह् मिलने आह्ली, इस चीज दी अस उम्मीद रक्खने आं। में इ'नें शब्दें कन्नै इक बार फिर इत्थै आए दे सारे महानुभाव, कोस्तानी साहब दा सारा परिवार ऐ, तुस सारे, और खास करियै साढ़े जेह्ड़े देवता, पांगन देवता डेवलपमेंट कमेटी ऐ, उस कमेटी दे परिश्रम कन्नै बहादुर सिंह होर आई गे न। में पैह्ले पुच्छा दा, महां जी, एह् जेह्ड़ा डाइस ऐ, एह् धुप्पा की लाए दा? आखा दा ऐ, महाराज, कोई छावां नेईं, कुसै लीडरै गी माइक लब्भी जा ते छोड़ दो। तो तुसें बड़ा बड़ा धन्यवाद कि तुसें मौका दित्ता, इत्थै बुलाया, सारें गी बुलाया और सारें गी सुनेआ। बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा। और इस महान आत्मा गी अस याद रखदे होई, इस महान आत्मा दे चले दे जेह्ड़े स्थापत जेह्ड़े इं'दे जेह्ड़े टारगेट न, उ'नेंगी याद रखदे होई, आओ अस सारे मिलियै, सारे समाज दे अंग मिलियै उ'नें चीजें गी पूर्ण करने दा इक संकल्प जेह्ड़ा अज्ज अस लैने आं। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय कोस्तानी साहब।